যখন বলবো সরকার কে আমরা বলে মানো, ঠিক আছে বলবেন না? सरकार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सब मिलकर बोलो मरहबा और जोर से बोलो मरहबा। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। सरकार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सब मिलकर बोलो मरहबा और जोर से बोलो मरहबा। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। एक ही शहंशाह वाला की आमद आमद है, एक ही शहंशाह वाला की आमद आमद है, एक ही शहंशाह वाला की आमद आमद है, एक कौन से शाह वाला की आमद आमद है। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। सरकार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सब मिलकर बोलो मरहबा और जोर से बोलो मरहबा। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। भेजी है तुम पैगंबर की आमद आमद है, भेजी है तुम पैगंबर की आमद आमद है, नबी के रब्बे अकबर की आमद आमद है। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। सरकार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सब मिलकर बोलो मरहबा और जोर से बोलो मरहबा। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। तुम बचा दो तुम बचा दो अहमद की आ गई सरकार। ওরে জায়গা পরে জমি ঘর বানায়া আমি রই, আমি তো সেই ঘরের মালিক নই। ওরে জায়গা পরে জমি ঘর বানায়া আমি রই, আমি তো সেই ঘরের মালিক নই, আমি তো সেই ঘরের মালিক নই। ও সেই ঘর গানা যাক জমিদারি, আমি পাই না তাহার হুকুম জানি। ও সেই ঘর গানা যাক জমিদারি, আমি পাই না তাহার হুকুম জানি। আমি চলি যে কালমান জুগায়া, আমি চলি যে কালমান জুগায়া, মনে লইলে না শোন, আমি তো সেই ঘরের মালিক নই, আমি তো সেই ঘরের মালিক নই। পরের জায়গা পরের জমি ঘর বানায়া আমি রই, আমি তো সেই ঘরের মালিক নই, আমি তো সেই ঘরের মালিক নই। জমিদারের হিস্সা মতো দেয় না জমি, তবু ফসল ফলে না রে দুঃখ
যায়, তাই তো ফসল ফলে না রে খুব ভালো। আমি খাজনা পাতি সবই আমি তো সেই ঘরের মালিক নই, আমি তো সেই ঘরের মালিক নই। ঘরের জায়গা পরের জমি ঘর বানায়া আমি রই, আমি তো সেই ঘরের মালিক নই, আমি তো সেই ঘরের মালিক নই, আমি তো সেই ঘরের মালিক নই। সম্মানিত উপস্থিতি, অনুষ্ঠানের এই পর্যায়ে কোরআন ও হাদিসের আলোকে মূল্যবান নসিহত পেশ করবেন আন্তর্জাতিক খ্যাতি সম্পন্ন মুফাসসিরে কুরআন হযরতুল আল্লাহ মুফতি মনির আশরাফ বিন মনির তাবারক। এই পর্যায়ে কোরআন ও হাদিসের আলোকে মূল্যবান নসিহত পেশ করবেন হযরতুল আল্লাহ আশরাফ বিন মনির দামাত বরকাতুহু।